औरतूं पंहिंजे मेकअप जे हवाले सां तमामु घणियूं मोहतात रहंदियूं आहिनि। इहो ई सबबु आहे त जेकॾहिं उन्हनि खे मुंहं ते हिकु नंढड़ो निशान बि अची वञे त हू फौरी तौर ते उन्हनि लाइ मुख़्तलिफ़ तरकीबूं ऐं ब्यूटी टिप्स इस्तेमालु करणु लॻंदियूं आहिनि। कुझु नारियूं वधीक संजीदा थी वञनि थियूं ऐं उहे डॉक्टरनि खां सलाह वठंदियूं आहिनि, पर जेकॾहिं गौर करियूं त असांजूं रोज़ानी जूं आदतूं ऐं खाधो असांजी सिहत ऐं सूंहं खे मुतासिर करे थो, छो त नामुनासिब खुराक ऐं गैर ज़रूरी आदतुनि जे करे ई असां बीमार थी रहिया आहियूं। तव्हां ॾिठो हूंदो त कुझु औरतूं ख़ूबसूरत ऐं संदन चहिरो साफ़ सुथरो हूंदो आहे, पर उन्हनि जा चप कारा थी वेंदा आहिनि, जंहिंसां सूंहं मुतासिर थींदी आहे। जेकॾहिं तव्हांखे बि इहो मसइलो आहे त सभ खां पहिरियां तव्हांखे बुनियादी सबब ॼाणणु घुर्जे त जीअं तव्हां हिननि आदतुनि खे छॾे पंहिंजी ख़ूबसूरती खे बहितर बणाए सघो। जॾहिं तव्हां रोज़ानो मुंहुं धोई रहिया हुजो त पंहिंजे चपनि खे चङी तरह साफ़ करियो। धूड़ मिटी खां बचण लाइ उन्हनि खे मॉइस्चराइज़ करियो, छो त गंदगी न रुॻो मुंहं ते पर चपनि ते बि गॾु थी वेंदी आहे, जेका अॻिते हली चपनि खे कारो करे छॾींदी आहे। जॾहिं तव्हांजा चप फाटी पवंदा आहिनि त मुर्दा खल निकिरंदी आहे ऐं माण्हू पंहिंजे चपनि मां मुअल खल न कढंदा आहिनि जेसिताईं उहा पाण ई नथी निकिरी वञे। इहा अंदरीं खल में ॼमी वेंदी आहे, जंहिं करे चप कारा थी वेंदा आहिनि। सिज में ॿाहिरि निकिरण वक़्तु सिर्फ़ पंहिंजो मथो ढकणु ऐं मुंहुं ढकणु काफ़ी न आहे, पर चपनि खे बि बचाव वारी क्रीम लॻायो त जीअं चपनि खे सिज जे शुआनि खां बचाए सघिजे। घणी लिपस्टिक लॻाइण सां बि चपनि जो रंग ख़राब थी सघे थो, तंहिं करे हर वक़्तु लिपस्टिक इस्तेमालु करण खां पासो करियो। कोल्ड ड्रिंक्स, कॉफ़ी ऐं एनर्जी ड्रिंक्स जो घणो इस्तेमाल बि चपनि जी सूंहं खे ख़राब करे थो। ॻाढ़नि चपनि जे लाइ लीमो फ़ाइदेमंद आहे। लीमे जे इस्तेमाल सां चपनि जी ख़ूबसूरती बरक़रार रहंदी, जॾहिं त माखी में बि असांजी सिहत लाइ वॾा फ़ाइदा आहिनि। अधु चमचो माखी ऐं थोरो लीमे जो रस मिलायो ऐं रोज़ानो चपनि ते लॻाइण सां इहो मसइलो हल थी सघे थो। इन खां सवाइ खीर में लीमे जो रस मिलायो ऐं उन खे पंहिंजे चपनि ते लॻायो त जीअं तव्हांजा चप ख़ूबसूरत नज़र अचनि। लीमे खे कटे उन जो रस कढो ऐं बाद में खलुनि खे चपनि ते महिटियो ऐं पोइ धोई छॾियो। इन सां खल तां मुअल सेल्स हटी वेंदा।